ॐ श्रीगणेशाय नमः। श्रीकृष्णसहस्रनामस्तोत्रं विनियोगः। ॐ अस्य श्रीकृष्णसहस्रनामस्तोत्रमन्त्रस्य पराशर ऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्रीकृष्णः परमात्मा देवता, श्रीकृष्णेति बीजं, श्रीवल्लभेति शक्तिः, सारङ्गेति कीलकं। श्रीकृष्णप्रीत्यर्थे जपे विनियोगः। ध्यानम् फुल्लेन्दीवरकान्तिमिन्दुवदनं वरहावतंसप्रियं, श्रीवत्साङ्कमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं। गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं, गोविन्दं कलवेणुवादनरतं दिव्याङ्गभूषं भजे। कृष्णः श्रीवल्लभः सारङ्गी, विश्वक्सेनः स्वसिद्धिदः, क्षीरोदधामव्यूहेश शेषशायी जगन्मयः। भक्तिगम्यस्त्रयी मूर्तिर्भारार्ता वसुधास्तुतः, देवदेवो दयासिन्धुर्देवदेव शिखामणिः। शुकभावः मुकुन्दो मुदिताशयः, अविक्रियः क्रियामूर्तिरध्यात्मस्वरूपस्वरूपवान्। सृष्टाभिलक्ष्यो भूतात्मा धर्मत्राणार्थचेष्टितः, अन्तर्यामी कालरूपः कालावयवसाक्षिकः। वसुधाया सहरणो नारदप्रेम्णोन्मुखः, प्रभुविष्णुर्नारदो गीतो लोकरक्षापरायणः। रोहिणीये कृतानन्दो योगज्ञाननियोजकः, महागुहान्तनिक्षिप्य पुराणवपुरात्मवान्। सूरवंशे कधीर्शौरी कंसशङ्काविषादकृत्, वसुदेवो लक्षणशक्तिर्देवक्य अष्टगर्भगः। वासुदेवसुतः श्रीमान् देवकी नन्दनो हरि, आश्चर्यबालः श्रीवत्स लक्ष्म्यवक्षाश्चतुर्भुजः। स्वभावो कृष्टसद्भावः कृष्टाष्टम्यं सम्भवः, प्रजाप्रत्यक्षसम्भूतो निशेतसमयोदितः। शङ्खचक्रगदापद्मा पाणिः पद्मनिभेक्षणः, किरीटी कौस्तुभोरस्कः स्फुरन्मकरकुण्डलः। पीतवासा घनश्यामः कुञ्चिताचितकुन्तलः, सुव्यक्तव्यक्ताभरणः सूतिकाग्रहभूषणः। कारागारान्धकारघ्न पितृप्राजन्मसूचकः, वसुदेवस्तुतः स्तोत्रं तापत्रयनिवारणं। निरवध्यः क्रियामूर्तिर्न्यायवाक्यनियोजकः, अदृष्टचेष्टकुष्ठस्थो धृतलोकैकविग्रहः। महिषीर्मानसोल्लासो महीमङ्गलदायकः, शतोषितसुरभ्रातः साधुचित्तप्रसादकः। जनकोपायनिर्दिष्टा देवकी नयनोत्सवः, पितृपाणिपरिष्कारो मोहितागाररक्षकः। स्वशक्तुस्दाष्टिताशेष कपाटः पितृवाहकः, शेषोरगफणाच्छत्र शेषो व्याख्यासहस्रकः। यमुनापुरविध्वंसी स्वभाषोद्भासितव्रजः, कृतात्मा विद्याविन्यासो योगमायाग्रसम्भवः। दुर्गानिवेदितोद्भावो यशोदातल्पशायकः, नन्दगोपस्वस्फूर्तिर्व्रजानन्दकरोदयः। सुजातजातकर्म श्रीगोपीभद्रकोत्निर्वृतः, अलीकनिद्रोपगमः पूतनास्तन्पीडनः। स्तन्यातपूतनाप्राणः पूतनाक्रोशकारकः, विन्यस्तरक्षागोधूलिर्यशोदाकरलालितः। नन्दाघ्राता शिरोमध्य पूतनाशुगतिप्रदः, बालः पर्यङ्कनिद्राय मूर्खापितपदाङ्गुलिः। अजन्यस्त्रिग्नयनः पर्यायां कुरितस्मृतः,
लीलाक्षमस्तरालोक शकटासुरभञ्जनः द्विजोदितस्वयस्तन्यो मन्त्रपूतजलाप्लुवत् यशोदाशङ्गपर्यङ्को यशोदामुखवीक्षकः यशोदास्तन्यमुद्रेता स्त्रीणां वर्तादिदुस्सह तृणावर्तासुरध्वंसी मात्रे विस्मयकारकः प्रशस्तनामकरणो जानुचक्रमणोत्सुकः ब्यालविच्चूलिकारत्नो घोषगोपप्रहर्षणः स्वमुखप्रतिबिम्बार्थी ग्रीवाव्याघ्नखलुज्ज्वलः पङ्कानुलेपनरुचिरो माशलोरुकटीतटः घृष्टजानुकरद्वन्द्व प्रतिबिम्बानुकारकृत् अव्यक्तवर्णवाग्वृत्ति विस्मयलक्ष्यदोद्गमः धातिकरशमालम्बी प्रस्खलच्चित्रचक्रमः अनुरूपवयःषाढ्य चारुकोमारचापलः वत्सपुच्छसमाकृष्टो वत्सपुच्छी विकर्षणः विस्मारितान्यव्यापारो गोपगोपीमुदावः अकालवत्सनिर्मोक्ता ब्रजव्याक्रोशसुस्मितः नवनीतमहाचोरौ दारकाहारदायकः पीठोलुखलसोपानः क्षीरभाण्डविभेदनः शिक्यभाण्डसमाकर्षी द्वातागारप्रवेशकृत् भूषारत्नप्रकाशाढ्यो गोप्योपालभवत्सितः परागधूसराकारो मृदभक्षणकृतेक्षणः बालोत्मृत्कथारम्भो मिन्त्रान्तर्गूढविग्रह कृतसत्रासलोलाक्षो जननी प्रत्ययावह मातृदृश्यात्तवदनो वक्रलक्ष्यचराचर यशोदालालिता स्वात्मा स्वयं स्वाच्छदमोहनः सावित्री स्नेहसंलिष्टा सावित्रीस्तनलोलुपा नवनीनार्थनाप्रहो नवनीतमहाशनः मृषाकोपप्रकृष्टो गोष्ठगणविलेखनः दधिमद्घटीभेत्ता किङ्किणीक्वाणसूचितः हेयं गवी नरसिको मृगाक्षुश्चौक्यशक्तितः जननी स्रविज्ञाता दामबन्धनियन्त्रितः दामाकल्पश्चलापाङ्गो गाढोलूखलबन्धनः आकृष्टो लूखनोऽनन्त कुबेरश्रुतशापिवित् नारदोक्ते परामर्शे यमलार्जुनभञ्जनः धनदात्मजसङ्घुष्टो नन्दमोचितवन्दनः बालकोद्गीतनिरतो बहुक्षेपोदितप्रिय आत्मज्ञो मित्रवशगो गोपीगीतगुणोदयः प्रस्थानशकटारूढो बृन्दावनकृतालयः गोवत्सपालनेकाग्रो नानाक्रीडापरिच्छदः क्षेपणीक्षेपणप्रीतो वेणुवाद्यविशारदः वृषवत्सानुकर्णो वृषध्वा विडम्बनः नियुद्धलीलासंहृष्ट कूजानुकृतकोकिलः उपात्तः शगमनस् सर्वजन्तुरुतानुकृत् भृङ्गानुकारी दद्यग्न चोरो वत्सपुरस्सरः बलिबकासुरग्राही बकतालुल्प्रदाहकः भीतगोपार्भ्रकाहूतो वचचञ्चुविदारण बकासुरारिगोपालो बालो बालाभूतावः बलभद्रशमाश्लिष्ट कृतक्रीडानिलायनः क्रीडासेतुनिघानज्ञ पलवङ्गो पलवनोद्भूतः कन्दुकक्रीडालुप्तनन्दा दिभयो भववेदनः सुमनोऽलङ्कृतशिरो स्वादुष्णाशिरसिक्यभृत् गुञ्जाप्रालवनच्छन्न पिच्छेरलकवेशकृत् वन्यासनप्रियः शृङ्ग रवाकारितवत्सलः मनोज्ञपलवोत्पुष्प स्वेच्छाता छद्मद्वन्द्वदः मञ्जूसिञ्जितमञ्जीर चरणकरणकङ्कणः अन्योन्यशासनः क्रीडा पटुपरमकेतवः प्रतिध्वानप्रमुदितः
ब्रजसञ्जीवनः श्रेयो निधिर्दानवमुक्तिदः कलिन्दे पुलिनासीनः सह भुक्तो ब्रजाभ्रक कक्षा जठरविन्यस्त वेणुवल्लभचेष्टिता भुजसन्ध्यतरन्यस्त शृङ्गवेत्रशुचिस्मृता वामपाणिस्तथा रत्न कबलः कलभाषणः अङ्गुलतरविन्यास फलपरमपावनः अदृश्यतर्णकान्वेषी वल्लभाभर्कभीतिः अदृष्टवत्सप्रवातो ब्रह्मविज्ञातवैभवः गोवत्सवत्सपान्वेषी विराटपुरुषविग्रहः स्वसङ्कल्पानुरूपार्थो वत्सवत्सरूपधृक् यथा वत्सक्रियारूपो यथा स्थाननिवेशनः यथा व्रजार्भकाकारो गोपीस्तन्यस्ति सुखी चिराद्वलोहितो दान्तो ब्रह्मविज्ञातवैभवः विचित्रशक्तिर्व्यालीन सृष्टगोपवत्सपः ब्रह्मत्रापाकरो धृतस्ततः सर्वार्थसाधकः ब्रह्ममयो व्यक्तस्तेजोरूपसुखात्मकः निरुक्तं व्याकृतिव्यक्तो निरालम्बनभावनः प्रभविष्णुरतन्त्रीको देवपक्षार्थरूपधृक् अकामः सर्ववेदादि रणिस्थूलरूपवान् व्यापी व्याप्यकृपाकर्ता विचित्राचारसम्मतः छन्दोमयः प्रधानात्मा मूर्तामूर्तिर्द्वयाकृतिः अनेकमूर्तिरक्रोधः परः प्रकृतिक्रमः सकलावरणोपेतः सर्वदेवो महेश्वरः महाप्रभावनः पूर्ववत्सवत्सपदर्शकः कृष्णयादवगोपालो गोपालोकनहर्षितः स्मृताक्षाहर्षितब्रह्म भक्तवत्सलवाक्प्रिय ब्रह्मानन्दाश्रुधोद्लिग्नि लीलवैचित्रकोविदः बलभद्रैकहृदयो नामाकारितगोकुलः गोपालबालको भव्यो रञ्जुयज्ञोपवीतवान् वृक्षच्छाया हता शान्तिर्गोपोत्सङ्गोपवर्हणः गोपसंवाहितपदो गोप्यज्जनविजितः गोपगानसुखो निद्रा श्रीमादार्जितसौहृद सुनन्दश्रुतहेकात्मा सुबलप्राणरञ्जनः तालीवनकृतिक्रीडा वलपातीतधेनुकः गोपीसौभाग्यसम्भाव्यो गोधूलिच्छरितालकः गोपीविरहसन्तप्तो गोपिकाकृतमज्जनः प्रबलब्राहुरस्फुल्ल पुण्डरीकातवत्सकः विलासललितस्मेरे गर्भलीलावलोकनः स्त्रगभूषाणनुलेपाड्यो जनन्यो हृततान्भुकः वरशय्याशयो राधा प्रेमसल्लापनिर्वृतः यमुनातटसञ्चारी विशार्तब्रजहर्षदः कालीयक्रोधजनका वृद्धा हि कुलवेष्टितः कालिया हि फणारङ्ग नटकालीयमर्दन नागपत्नीस्तुते प्रीतो नानावेशसमृद्धिकृत अविस्वदृगात्मेश स्वदृगात्मातिस्तुतिप्रियः सर्वेश्वर सर्वगुण प्रसिद्धि सर्वसात्वतः अकुट्धाम चन्द्रार्क दृष्टिराकाशनिर्मलः अनिर्देश्य गतिर्नाग वनितापतिभैक्षदः स्वाग्निमुद्राकनागेन्द्र मूर्धाकालीय संस्तुतः अभयो विश्वच्चक्षुः स्तोतं तं गुणप्रभु अहमात्मा मरुत्प्राणः परमात्मा धुशीर्षवान् नागोपायन हृष्टात्मा हृदोसारितकालीय बलभद्रसुखालापो गोपालिङ्गन निर्वृत दावाग्निभीतगोपाल गोप्ता दावाग्निनाशनः नयनाच्छादक्रीडा लम्पटो नृपचेष्टितः काकपक्षधरः सौम्यो बलवाहलकेलिमान् बालघातिर्दुघर्षः प्रम्बलो वत्स बालघातिर्दुर्धर्ष प्रलम्बो बलवत्सलः
बालघातिर्दुर्धर्ष प्रलम्बो बलवत्सलः मुञ्जाटव्याग्निशमनः प्राकृष्टा विनोदवान् शिल्यान्नस्तन्विद्देश्य संहर्ता दावलासनः सदाप्तगोपी गोद्गीत कर्णिकारावतंसक नटवेशधर पद्म मालको गोपिकावृतः गोपी मनोहरापाङ्गो वेणुवादन तत्परः विन्यस्तवन्दना भोजश्चारुशब्दकृताननः बिम्बाधरार्पितार्दारे वेणु विश्वविमोहनः ब्रजसंवर्णितव्याभ्य वेणुनादश्रुतप्रियः गोगोपगोपीजन्मेप्य शुरब्रह्मेन्द्राववन्दितः गीतस्तुतिसरित्पूरा नादनतीर्थवर्हिणः रागपल्लवविस्ताणुर्गीतानमितपादपः विस्मारितृणग्रास मृगो मृगविलोभितः व्याघ्रादिः सहज्जैर वैरहर्ताशु गायनः गाढोदीरिति गोवृन्द प्रेमोक्तिकर्णिततर्णकः निष्पब्दयना ब्रह्म दिवीक्षितो विश्ववन्दितः शाखो कर्णशङ्कुद्यो छच्छत्रस्त्रीबलाहक प्रसन्न परमानन्द चित्रायित चराचरः गोपिका मदनो गोपी कुचकुङ्कुममुद्रिकः गोपिकन्या जलक्रीडा हृष्टो गोप्यशुकापहृत् स्कन्धारोपित गोपी स्त्रीवासमुदनिस्मृतः गोपी नेत्रोपलस्ससि गोपिकायाचितांशुकः गोपी नमस्क्रिया दृष्ट गोप्यकङ्करवन्दितः गोप्यजलिर्विशेषार्ति गोपक्रीडा विलोभितः शान्तवास्फुरगोद्गीत कृताञ्जलिरघापः गोपी केविलासार्थी गोपी सम्पूर्णकामद गोपस्त्रीवरदो गोपी चित्तचोरकुतूहली वृन्दावनप्रियो गोप्यर्बन्धुर्याज्जुनचिन्तिता यज्ञेषु यज्ञभावज्ञो यज्ञपत्नी विवाञ्छितः मुनिपत्नीवितात्रेण तृप्ता मुनिवधूप्रियः द्विजपत्नीविभावाज्ञो द्विजपत्नीवरप्रद प्रतिरुद्ध सती मोक्षप्रदो द्विजविमोहिता मुनिज्ञानप्रदो यज्वस्तुतो वाशयोगम्बितः पितृप्रोक्तक्रियारूपः सख्यागणनिवारणः सक्रामर्शकरश्चक्र वृष्टिप्रशमनोन्मुखः गोवर्धनधरो गोप गोपवृन्द्रत्राणतत्पर गोवर्धनगिरिछत्र चण्डदण्डभुजार्गल सप्ताहविधृताद्रौद्रो मेघवाहनगर्वः क्षमाधर्मदाञ्च्युतः स्वस्वास्त्यापितः ग्री गोपीदद्याक्षितर्चित सुमनः सुमनो वृष्टिर्हृष्टावाशववन्दितः कामधेनूपयः पुरा विसिक्तस्तुरभिस्तुतः घराङ्घ्रिरोषधीरोमा धर्मगोप्ता मनोमयः ज्ञानयज्ञप्रियः शास्त्र नेत्रः सर्वार्थसारथि ऐरावतकरानीत वियदङ्प्लाप्लुतविभव ब्रह्माभिषिक्तो गोगोप्ता सर्वलोकशुभङ्कर सर्ववेदमयो मग्न नन्दान्वेषितपितृप्रिय वरुणोदीरिप्तान्वेक्षा कौतुको वरुणार्चित वरुणानीतजनको गोपज्ञातात्मवैभवः स्वरलोकालोकसङ्घ्रिष्ट गोपवर्गत्रिवर्गद ब्रह्महृद्गोपितो गोप दृष्टा ब्रह्मपदं प्रद शरच्चन्द्रविहारोक्त श्रीपतिर्वशकोशम भयापहो भर्तिरुद्र गोपिकाध्यानगोचरः गोपिकानयनास्वाद्यो गोपिनं मोक्तिनिर्वृतः गोपिकामानहरणो गोपिकाशतयूथपः वैजन्तिस्त्रिगाकल्पो गोपिकामानवर्धनः गोपाकान्तसुनिर्द्रेष्टा कान्तो मन्मथ मन्मथ स्वात्माश्यत्तावूल फलितोत्कृष्टयौवनः बलं विस्तनसन्त्राक्षो
वल्लवे प्रेमचालितः गोपीचेलाचलासीनो गोपीनेत्राब्जद्वन्द्वदः रासक्रीडासमासक्तो गोपीमण्डलमण्डनः गोपीहेममणिश्रेणी अद्येन्द्रमणिरुज्ज्वल विद्याधरेन्दुसापग्न शङ्खचूडशिरोहरः शङ्खचूडशिरोरत्न सम्प्रीणी प्रबलोन्नग आरिष्टारिष्टकुदृष्ट केशिदैत्यनिषूदनः